जी, अस्सलाम वालेकुम। बल्लो की ना इस वक़्त इंतहाई ख़तरनाक हो चुका है। 12 बजे 1,44,000 सी और हुण 2 बजे की रिपोर्ट के मुताबिक 1,56,270 हो चुका है। ज़िलई इंतज़ामिया भी असी भी तुहानू बार-बार कह चुके हैं, तुहाडी मेहरबानी जिहड़े निचले इलाकों दे विच ने वो महफूज मकामात ते मुंतकिल हो जाओ। तुहाडी मेहरबानी इन्हां पैगामात नू सुनिया करो, समझिया करो, अगे शेयर किया करो। अगर पैगाम बना नहीं सकते, तुसीं अपना रिकॉर्ड करके पब्लिश नहीं कर सकते, तो कम से कम जिहड़ा बना रहा उन्होंने अगे शेयर कर दिता करो। ਤੁਹਾਨੂੰ ਇਹਦੇ ਨਾਲ ਕੋਈ ਗੁਨਾਹ ਨਹੀਂ ਮਿਲਣਾ, ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਤੁਹਾਨੂੰ ਸਵਾਬ ਮਿਲੇਗਾ। ਇਹ ਸਦਕਾ ਜਾਰੀਆ ਹੈ। ਅਸੀਂ ਆਪਣਾ ਨੰਬਰ ਵੀ ਲਗਾ ਚੁੱਕੇ ਹਾਂ, ਆਪਣੇ ਇਲਾਕੇ ਦੀ ਅਪਡੇਟ ਵਾਸਤੇ ਵੀ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਨਾਲ ਰਾਬਤਾ ਕਰ ਸਕਦੇ ਜੇ, ਵੀਡੀਓਜ਼ ਭੇਜ ਸਕਦੇ ਜੇ, ਆਪਣੇ ਮਸਾਇਲ ਨੂੰ ਸਾਡੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾ ਸਕਦੇ ਜੇ। ਅਸੀਂ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਉਹਨਾਂ ਪੈਗਾਮਾਤ ਨੂੰ ਹਕੂਮਤ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾਵਾਂਗੇ, ਬਾਕੀ ਹੁਕਾਮ ਬਾਲਾ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾਵਾਂਗੇ, NGOs ਤੱਕ ਪਹੁੰਚਾਵਾਂਗੇ। ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ।